कहानी, एक ऐसे संत के कहानी, जेकर अंतस ले, जेकर परिवार ले, जौन हे मनखे मनखे एक समान के ब्रह्म वाक्य निकले हे। एकात्मवाद के बात करथन हमन, त हमन ला ये दुनिया के मुंह देखे के जरूरत नहीं है एकात्मवाद बर। आप सबो झन ला मैं पूरा गौरव के साथ अपन छाती चौड़ा करके बताना चाहत हौं कि एकात्मवाद छत्तीसगढ़ के पावन भुइयां ले शुरू होए हे। माथ नवात हौं मैं गिरौदपुरी धाम ला, गुरु घासीदास बाबा ला, जौन अतका बड़का संदेश दे हे। त का छत्तीसगढ़िया मन ला ये संदेश समझ नहीं आत हे का? का समझ आत हे आप सबो ला? मनखे मनखे एक समान के जौन संदेश हे, वो परम एकात्मवाद के संदेश हे। ये माटी गौरवशाली माटी हे, यहाँ के इतिहास वैभवशाली इतिहास हे, अउ यही गौरवशाली माटी के वीर सपूत मन ला नमन करे के, ओखर मन के जिंदगी ला जाने के, ओखर मन के कृतित्व ला पहिचाने के, उखर साक्षात करे के बेरा बन पड़े हे। सोशल मीडिया में बहुत अकन साथी मन जौन हे, ये महान फिल्म ला मनोरंजन कर ले मुक्त करे के जौन हे बात कहत रहिन हे। और निश्चित ही ये टैक्स फ्री होना चाहिए। हमर स्कूल के, हमर प्रदेश के स्कूल के लइका मन ला एला दिखाना चाहिए लेग के कि देखव, ये महान पुरखा मन के संतति हव आप। कोन हव आप? एक गौरवशाली इतिहास के जियत सांस लेवत पीढ़ी हव आप। गरब करव ना, काबर नहीं है गुमान? करव। खुद की जय करें,